इंद्राग्नि भावतामवो विश्वन्न इंद्रावरुणारातहं या शमिन्द्रा सोमा सुमिता यशय्योश्चन्न इंद्रा पूषणा वाचा सातो शन्नो भगश्चमो नश्शंसोऽस्तु शन्नः पुरन्धिश्चमो सन्तुराया शन्नः सद्यस्य सुदवस्य शंसश्चन्नो अर्यमा पूर्वजातो अस्तु शन्नो धाता शमो धत्तानोऽस्तु शन्ना उरुची भावति स्वदाभिः शम्रोजासि बृहति शन्नो अदृश्यन्नो देवानां सभानि सन्तु शन्नो अग्निर्ज्योतिरनीकोऽस्तु शन्नो भृत्रावरुणो अश्विनाशम् शन्नः सुकृतां सुकृतानि सन्तु शन्ना इशिरो अभिवातु वाता शन्नो द्यावा पृथिवी पूर्वभूतौ शमन्तरिक्षं दृशये